डीजे सनी कटरिया इल्तिफात के समय बा सगरी पंडाल में माई के दर्शन खातिर भीड़ उमड़ल बा। मेला अपना चरम सीमा पर बा। आ यही में अखिलेश भाई अपन मेहरारू की कुछ सहेली के साथ मेला घूमे खातिर निकलल बाड़े अपना गाड़ी से। अब मेला में कचकचवा भीड़ देख ली उनको मेहरारू काट भतरे आ कौना भाव में डीजे सनी कटरिया इल्तिफातगंज। अरे ये ड्राइवर बाबू थोड़ा देख के चलिए। डीजे सनी कटरिया इल्तिफातगंज। डीजे सनी कटरिया इल्तिफातगंज। डीजे सनी कटरिया इल्तिफातगंज। एनटीपीसी कांडा। डीजे सनी कटरिया इल्तिफातगंज। एनटीपीसी टांडा।
एनटीपीसी टांडा